ରକ୍ତରେ ହାତ ଧୋଇ ଟଙ୍କା ମୋର ନିଶ ନିଶ ମରିବା ମୋ ପେଶା ଦିନରେ ମତେ କେହି ଦେଖନ୍ତିନି ରାତିର ମୁଁ ପାଞ୍ଚ ଅନ୍ଧର ଅନ୍ଧର ଅତି ଅପରାର କିତି କିତି ଅନ୍ଧରର କଳାରାତି ତାହା ପାଇଁ ପାଲଟି ଯାଏ କାଳ ରାତି ଆଉ ସେ କାଳ ରାତିରେ ମୁଁ ଭାଙ୍ଗି ଦିଏ ସୁନାର ସଂସାର ପୋଛି ଦିଏ ପଥର ସିନ୍ଦୁର ମିଥମୟ ସଂସାର କେହି ନୁହ କାହାର ହରେ ରଙ୍ଗ ମିଥମୟ ସଂସାର କେହି ନୁହେଁ କାହାର ସବୁ ପରେ ଏଠି ଲୁହ ନିଜର ମୋ ଫନ୍ଦା କଳା ମୋ କଳା କଳା ନାଇଁଠାର କଳା ମରିଥାଏ ରଙ୍ଗ गुरु पाए जीवन दे भी पारे गुरु पाए जीवन नहीं भी पारे एक्शन कम रिएक्शन अधिक देखो छे मो रंगटा कथा कहबा सिखि जाई हेले सही अतीतर कथा दिने रंग हम चंदनगर राजरास्तार निछा दिया जगह रे दिस्ते छे पड़ीथिला गुरु तुम थम चंदनगर साप्ताहिक बाजार रे फोन होई काटुथिल बाबू को मन को जानी गड़ा सिना तब दुई जन के उठाई आनी लाल पार गयो अरे तुमको एक कार्य लगाई छी देखि मु रंग रंगीला ए समाज रे तुम दुई जन को प्रतिष्ठित करबा दायित्व होछि मोर ओ ए नंदु टंका अरे रंग गुरु एमिति चंदनगर तथा आखपाख राज्यर समस्त संपत्ति बेजती करी ओ हेबी चंदनगर धनाधिपति मोर एकमात्र उद्देश्य मुझे चंदनगर धनाधिपति अरे रंगा बोलो अरे समय जाए छे मामू आसी ए किछि टंका लियो बयस करिवो अरे रंगीला लक्ष लक्ष टंकार कला फल बजे बिना हिसाब किताब रे हम गुरु हम को चलबे टिके झुमे जीवा अरे हे बाबू आसी जिवे हमरे चोरी करी तुम संपत्ति को हमर से परित्यक्त कोठरी रे माटी खली बुद्धि जाओ नहीं रे जाने पारिबे नाही ओ सुनिबा को पाउछि लोके कहउछन्ते बुकुरे चारोजो पपम विहीन रास्ता कलर गोटे ओ नाथ निश्चय बाबू को पचारिबी मोर ठिकाना मोर बापा किए बाकी तो जानो तो हबो हमर को भूल हेले मो इतिहास सृष्टि करिबी अन्य इतिहास पढ़िबा को प्रफल पाएनी एमिति इतिहास सृष्टि करिबी भविष्य वंशधर परि आश्चर्य प्रकटित करिबी ओ चंड पदे आदर रे मनु डाकंती चंडाल मुनियार खेल रक्त रे हतरु सबको मोर निशा ओडिसो मारिबा मो पेशा दिन रे मते केही देखंतिनी राति रे मो पाछ ए चंडा चंडाल रे ए भणजा मो तो मामू डाकु जे ए चंडा बाबू आपण वर्त परिचय देबा को हबो बाबू को तुमर परिचय आपण बते पाइले चक्का चक्का भौरी बाबू घर चाउरी बाबू बड़ खाइली भुई रे मु सोइली भाई बते धोइले चुप ए तो कोन गपी चलछु मु ए पर्यंत
बाहा हेनी अरे तो माई कोठू आसिला माई मते धोइले नहीं नहीं तो माई कोठू आसिला बाबू बाबू मते धोइले तू थोबा तो खोइले हां खोल पिला मुहिरे बो परी के नाही रे भला पिला तो এই খন্ড মন্ডলরে খোঁজিলে তো ভলি পুয়া মিলিবে কইলা না কোন ভল পিলা মইরে মো পরিকে নাই এ ভরজা আরে মো তো কেতে ধর মনা করিছি এই চোরি করিবা জুয়া খেলিবা নারী মানবু আমার জন্মগত অভ্যাস বাবু আপনার মতে ছোট বেলা ঠু হতদার করি ছন্তি অনাদার করি ছন্তি ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ଏ ଚଣ୍ଡରୁ ଚଣ୍ଡଳରୁ ବ୍ରହ୍ମ ଚଣ୍ଡଳ ପାଲଟିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେଉଛି ବାବୁ ଭରଜା তুই বড় কইছু রে ভরজা আরে সকালু সকালু তুই কোন পি দেইছি এ তো মুন্ড ঠিক আছে তো সে অনেক দিনর তনর কথা সেদিন তোতে ছাড়ি তো মা বাপা আরো পারি কু চালি গলে সেদিন এমিতি গোটাଏ দিন ଥିଲା যে ମୁଁ ତ ମା ବାପାର ଶବକୁ ବି ଛୁଇଁ ପାରିଲିନି ବାବୁ ତୁ ଥିଲୁ 6 ମାସର ସନ୍ତାନ ସେ ମହାମାରୀ କରୋନାରେ ତୋ ମା ବାପା ତୋତେ ଛାଡ଼ି ଆର ପାଣିକୁ ଚାଲିଗଲେ ରେ ବାପା ସେଇ ଦିନଠୁ ତୋତେ ଉଠେଇଲାଣି ମୁଁ ତୋ ମା ବାପାର ସ୍ନେହ ମମତା ଦେଇ ଏଡ଼ିଟିରୁ ଏଡ଼ିଟି କରିଛି ଆଉ ତୁ ପୁଣି ମତେ କହୁଛୁ ମୁଁ ତୋତେ ଅନାଦାର କରୁଛି ନାଇରେ ଭରଜା ନାଇଁ এই দুনিয়ারে যেতে ବି মা বাপା ଅଛନ୍ତି এই দুনিয়াରେ যেতে ବି ମାମୁଁ ଅଛନ୍ତି କୋଉ ଶଳା ବି ତା ପୁଅ ପାଇଁ କୋଉ ଶଳା ବି ତା ଭଣଜ ପାଇଁ ଏତେ ଚିନ୍ତା କରିନଥିବ ମୁଁ ତୋ ପାଇଁ କେତେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଛି ମୁଁ ତୋ ପାଇଁ କେତେ କଥା ଭାବିଛି ତୁ ପୁଣି ମତେ କହୁଛୁ ଅନାଦାର କରୁଛ ବାବୁ ପରିସ୍ଥିତି ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ ଆପଣ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛନ୍ତି କୁହନ୍ତୁ ବାବୁ ଶୁଣିବାକୁ ମନ ମୋର ବ୍ୟକ୍ତ ହେଉଛି ବାବୁ କୁହନ୍ତୁ ବାବୁ ତେବେ ଶୁଣ ଭଣଜା ଏ ଭଣଜା ଘୋଡ଼ା ଦେଖିଛୁ ଘୋଡ଼ା ଦେଖିଛି ହେଲେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଚଢ଼ିବାର ସୁଯୋଗ ପାଇନି ବାବୁ ଚଢ଼ିବୁ ଭଣଜାରେ ବାବୁ ମୋ ଭଣଜା ପକ୍ଷୀରାଜ ଘୋଡ଼ାରେ ବସିବ ପବନ ମାର୍ଗରେ ଉଡ଼ିବ ଉଠିବୁରେ ଭଣଜା ତୋତେ ମୁଁ କଳେ ବଳେ କୌଶଳେ ଏ ଚନ୍ଦନଗଡ଼ରେ ତୋତେ ରାଜା କରିବି ରାଜା ଆଉ ଥରେ କୁହନ୍ତୁ ବାବୁ ଆଉ ଥରେ କୁହନ୍ତୁ ଅରେ ଭଣଜା ତୁ ଏ ଚନ୍ଦନଗଡ଼ରେ ଯେତେବେଳେ ରାଜା ହେଇଯିବୁ ଇଣ୍ଡିକା ଚଢ଼ିବୁ ସିଗାରେଟ ଟାଣିବୁ ଚନ୍ଦନଗଡ଼ରେ ରାଜା ହେଇଗଲା ପରେ କେତେ ରାଜକୁମାରୀ ମାନେ तो दी कांदरे हाथ पटे कहिबे आई लव यू चंद आई लव यू बाबा बरो कंस ठारू अधिक भयंकर बाबू बरो शकुनिठू अधिक चतुर बाबू बरो ओ बाबू फुटे ही नहीं दुनिया रे अधिक सुंदर बुद्धि विद्यार प्रखर कूटनीति रे धुरंधर हे बरजा तोते तोते चंदनगढ़ रे राजा हेबा को हेले तो पानी तीनोटी रास्ता अछि तीनोटी कुह तुम तू जानि न रे बरजा तू ए बाबू को ए पर्यंत चिन्हिनु सुन तू तू कृष्ण हेले हमर कंस आओ मु शकुनी हेले तू दुर्योधन आओ मु
नहेले तू अभिमन्यु कह भणजा तू मते केउ मामू रूप रे चाहिबाकू इच्छा हेउची कहिलु सुन श्रीकृष्ण अभिमन्यु हां नहीं बाबू वो अभिमन्यु है सप्तर हातरे पड़िबाकू तो है ना तू ठीक कहछ भणजा तोते तोते सात जड़ी पेड़ी की मारिबे मान मु देखि पारिबि ने भणजा ଆପଣ ମତେ ଛୋଟ ବେଲେ ଲାଲନ ପାଳନ କରୁଛନ୍ତି ମୁଁ କର ଆପଣଙ୍କୁ ମାରି ପାରିବି ବାବୁ ଆପଣ କଣ ମୋ ପାଇଁ ମଞ୍ଚାରୁ ତଳେ ପଡି ମରିବେ ଅସମ୍ଭବ ହେଲେ ଗୋଟାଏ କଥା ବାବୁ की कथा भणजा ବିନା ଯୁଦ୍ଧ ଦେବି ନାହିଁ ସୁଚକ୍ର ବେଦୀ सुचक्र बेदी तू दुर्योधन आउ मु शकुनी मामू तो हां भणजा बाबू ओ चंड बोधे आदରରେ ଆପଣ ଡାକନ୍ତି चंडाल ଦୁନିଆର ଥିଲେ ରକ୍ତରେ ହାତ ଧୁଇ ଟଙ୍କା ମୋର ନିଶ ପରିସେ ମାରିବା ମୋ ବେଶ ଦିନରେ ମୋତେ କେହି ଦେଖନ୍ତିନି ରାତିରେ ମୁଁ ବାଛ ମୋର ଏକମାତ୍ର ଲକ୍ଷ୍ୟ ହେଉଛି ଚନ୍ଦନଗଡ଼ ତଥା ଆଖପାଖ ରାଜ୍ୟର ସମସ୍ତ ସମ୍ପତ୍ତି ବେଜପ୍ତି କରି ମୁଁ ହେବି ଚନ୍ଦନଗଡ଼ର ଧନାଧୀଶ ଆପଣଙ୍କର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଉଛି ମୁଁ ହେବି ଚନ୍ଦନଗଡ଼ର ଏକ ଛତ୍ରବାଦୀ ଶାସକ ଆପଣଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ମୋ ଲକ୍ଷ୍ୟ ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ ହେବ ବାବୁ ମୋ ରାସ୍ତାରେ ଯିଏ ଆସିବ ମୁଁ ତାକୁ ଜୀବନ୍ତ ସମାଧି ଦେବି ପାହାଚ ଉପରେ ପାହାଚ ଅତିକ୍ରମ କରି ଲକ୍ଷ୍ୟ ସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚିବି ବାବୁ ଆସୁଛି ବାବୁ वाह अरे भणजा तू एते कथा शिखी गलुनी अरे जानिबनी काई की भणजा टीपरा इस धर्म पंडितर मु तोते प्रतिज्ञा करी कहूची रे बापा सेदिन महाभारतर शकुनी मामू दुर्योधनर वंश को निपात करी देइथिला आज किंतु एई कली जुगर शकुनी मामू तो वंशटाकू विस्तार करिबो तो भाग्यटाकू परिवर्तन करिदेबो अरे भणजा जेमिति हेले पळे पळे कौशले तोते चंदन गड़े राजा करिबी ही करिबी ना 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 खाली कहिले तो हेबनी ओ भणजाकू राजा करिबाकू हेले प्रथमे कनिष्ठा रानी मायावती को साक्षात करिबाकू पड़िबो ताकू मीठा मीठा कथा कहि हाथ मुठा को आनिबाकू पड़िबो आउ डेरी काई चाय से राज दरबार को टिके जिबी ना